गाड़ी में कहाँ से गए हमारा तो कुछ बुझाते नहीं के बे फिर ओकरा भीतर बात काहे का पूछता होता है वो तो बात सुन हमारा टेंशन भइले बा के जाने मंगल सीमा के इलाज कराई कि ना कराई फिर ओकरा काहे के टेंशन लेत रही इलाज करावत चाहे जोन करावत लेकिन माई बाबूजी उनका भीड़ बानी जाने उनका जाने जरूर कुछ करे होंगे। अच्छा चलो चल के कौन पानी पियल जाओ खैला पीला तो हमारा 10 दिन हो गई बा चल देखा जाओ कहीं पर भूखे तो पानी पी लो चल नागेश्वर कहीं ध्यान से देख लो गजेंद्रा का लड़का शंकरा का हो हमरो उहे लागल बा बाबूजी ई तो संघरे ह आ ओकरा साथ में सुरभि भी दिया आवे दे बड़े दिन बाद हाथ में आई बड़ा सा कहाँ जात बड़ू सुरभि तू के हवा तू के हवा तुम्हारा हमने से दुश्मनी क्या बा हमने के रास्ता तू काहे रोकत बड़ा हमने के जाए द जाइबे के तब जरूर है बाबूआ बाकी तू वही दिन दुश्मन बन में पड़े या सुरभि के मांग में सलू डालने पड़े कालीचरण अगर वो जगह पर कोई भी रही तो उहे करे जौन हमार बाबूजी कैले रह ना तो वो दिन सुरभि के जान चल जाई तो आज कबर कही कि तहार जान बच जाए आ उहो ना बची दोनों जन आज मारल जी बोलो नगेश्वर तू शेर बने तड़का अरे शेर तो हम ये है ओकरा बाद तोर भाई जौन मंगला हमार बहिन के किडनैप करके बियाह कैलस ओकर तो उ गति करब कि समाज में मुंह देखावे लायक नागेश्वर दहेज के घर में कबोरा तो बना दो बियाह तो हमरो तोरा से होत रहे तो तू बियाह करे खातिर इनकार कर देले रहिस ये ढेर पचर बोल दिया एकरा के मार के गोड़ हाथ तोड़ देता कालीचरण एगो औरत का हाथ उठा के अपना के तकवा कौन सा छोड़ बना का हमरा के छोड़ के देखो हम चार का गति करत बानी ई ढेर बात रे मार तक रखे ले चली बाबूजी कनी के अपन गोदाम पर ओइ से कनी के गति करल जाई रात के कनी के कुकुर के सामने फिट ले जाई हां ले जा